छोकरो जको एड़ो बा 20-25 बरों ने, मतलब राजस्थानी आवी नी, राजस्थान रो। मैं को मूं काढ दूंला, मैं को हीक पहली। हिंदी आवे बिल्कुल, मातृभाषा हिंदी हीकणी, मूं को भाषा अंग्रेजी हीकणी, हिंदी हीकणी, संस्कृत हीकणी। बार ने वो बाहरली भाषा जितनी भले जितनी थाने आवे उतनी कम है, पण घर री भाषा है नी, आ बा हीको, ये टाबरों ने भूलणी नी है, घर में घर री भाषा थोड़ी देर बोलणी। तो भाई रे, टाबरों रा बस्ता चेक करो, स्कूल हूं आवे जण थे कोरा नोट छापण में रो, माँ बाप पया, पया, अरे हिद लेन जाओ पया, थारी औलादों बिगड़ जाई, पया रो काई करो? तो भाई रे, घरूं छोकरो स्कूल हूं आवतो ही उणो बस्तो चेक करो, अने उणे पूछो, भाई मारसा काई हिकायो, आज काई पढ़ियो, अने या घणी टाइम नी वे तो हफ्ते हफ्ते तो उणे चेक करो, या मारो छोकरे रा कुण दोस्त है, किणने भेळो उठे, इतो तो करो। अने एक बार भळे शिकायत आई के माँ बाप खुद रे एकांत रे हारू छोकरों ने हई जो एकांत में हुवाड़ रिया है कमरो में यूं ही। अने बा एकांत में जको आदमी अज्ञानी होई ने ऊ गलत काम करी, साधक प्रवृत्ति रो होई, साधु होई, ऊ भजन करी। टाबरों ने एकांत में मती हुड़ावो और पाए हुओ छोकरों रे, छोकरों रे पाए हुओ बा। तो उन्हें कम कम जेर तक पक्के नी जेर तक उन्हें निगे राखो। हमारा ओपे मूं को ओ आ मंसी जे तो ओ कासो होतो नी, सीमेंट रो नीप्योड़ो, तो थने ठा वे तो कणी एक जणे ने निगे राखी वेला, ए गायों नी माथे पग नी देवण दियो, कासो वे जण भाई टूट जाए सेको। अन पाको पसी लो आप 100 जणा माथे बैठा हो, काई को वे नी। तो बा कोई चीज कासी वे नी जेड़े उनी ध्यान राखो पूरी, ठीक पड़ी। तो भाई रे ओ काम है थोरो माओ, थोरो मिनकों रे हाथ में नी है। घर री इज्जत, घर री लुगाई लक्ष्मी थे हो।